सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार कच्ची दरगाह से राघोपुर तक सिक्स लेन पुल के आज करतन उद्घाटन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ईरान के राष्ट्रपति मसूद पेजेशाकियान से कैलन फोन पर बातचीत। बिहार के पुरौना धाम में माता जानकी के भव्य मंदिर के डिजाइन तैयार कर लेवल गेल, जल्दी ये निर्माण कार्य करावल जाए। 67 एकड़ में बनत माता जानकी के मंदिर। आज से अपन मन पसंद स्कूल में योगदान करतन बिहार के शिक्षक। बिहार में नक्सली सभे के ड्रोन आपूर्ति करावे वाला आदमी के दिल्ली से कैल गेल गिरफ्तार। दुनिया भर में युद्ध तेज होवे से भारत में महंगाई बढ़ सके है। गृह मंत्री अमित शाह कहलन कि मानसून में भी जारी रहत नक्सली सभे के खिलाफ अभियान। दाऊदनगर के काली घाट पर दाह संस्कार के दौरान सोन नदी में डूबे से दू गो लइकन के हो गयल मौत। ईरान इजराइल युद्ध है जारी। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि ईरान या तो शांति के पालन करे या फिर त्रासदी सहे लेल रहे तैयार। रूस कहलक ईरान में अमेरिकी हमला अंतर्राष्ट्रीय कानून के है उल्लंघन। इजराइल अपन हवाई क्षेत्र तत्काल कर देलक है बंद। ईरान सुरक्षा परिषद के आपात बैठक बोलावे के कैलक है मांग। बिहार में सबला बेसी गया जिला में 137 मिलीमीटर वर्षा रिकॉर्ड कैल गेल। डेल्हा के एगो युवक के स्टेशन पर हार्ट अटैक होवे से हो गेल मौत। डोभी के कोठवारा में बनल पुल पर बैरिकेडिंग लगा देवल गेल। लोग मांग कैलन कि या तो बैरिकेडिंग हटावल जाए या वैकल्पिक रास्ता बनावल जाए। गया चेन्नई एक्सप्रेस में 400 पैसेंजर न चढ़ पौलन। गया जिला में 11 गो नया पावर स्टेशन बनावे के है प्रस्ताव। आओ अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड पहिलका टेस्ट के पहिलका पारी में बनौलक 465 रन। बुमराह झटकलन 5 विकेट। टी20 विश्व कप लेल कनाडा के पुरुष टीम क्वालिफाइंग कर गेलक। सौरभ गांगुली कहलन कि ऊ मुख्यमंत्री बनल न चाहत बल्कि ऊ टीम के कोच बनल चाहत। बिहार बनल 47वां राष्ट्रीय जूनियर बालिका हैंडबॉल के चैंपियन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि उत्तर बिहार के कैकन जिला में आज हो बरस सका है पानी। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।